जोहार, निकिर एथरा मल कन्नर, होरमर अंड़सा। कमेंट उठिना भाई, अंड़सका दत्तो नी, मेंदरा लक्की रई का मला। नीम जम्मा रअदर, एकासे रअदर नीम? लगे, मेंदरा लक्की रई निमा गे? कत्था टुमल नना लक्कादर नीम। मेंदरा लक्की रई? लगे अन्ती मेंदरा लक्की रई सन। ले कोड़े अन्ती। तो जमा अंड़सका जत्ता नीम कुँड़ुख़र रअदर, भया बहन बगरो, होरमारिन मुजरा नन्दन, जोहार। ओलगदन। तो इन्ना ता जे टीप रई, आद ही आदिन कत्थ डंडी ती होचका रई, अइय्या जोक्खा। ई टीप रई 11th class नू बरना बरी, अरा 11th के सिलेबस नू चिचका रई, असन नीम काला दरा एरा ओंगदर। त इदिन कदम कत्था बअदन। इन्ना ता जे टीप रई, इदी गही नामे रई मन पतरा। ठीक रई। अरा इदी गही टूड़ुस जे रअदस, आस रअदस है उपेंद्र नारायण उराँव। ई टूड़ुस गही कत्था जुक्की बरचकी रई। पहें एका बेड़ा नू ईद हनी ओरे मना लगिया, पुथी टुड़रा लगिया, एका बारी नम्है गुसन कुँड़ुख़ नू बचना टुड़ना गही नलख ओरे मंजा, आ बेड़ा नू ईस टूड़ियस। एन्ने लेखा नाम एरोत होले नाम एरा ओंगदत ईस कत्था नू, ईस हनी गोस्सनर कॉलेज नू बचता लगियस, कुँड़ुख़ बचता गे चाजरस। अदी ख़ोख़न एक आ गोस्सनर कॉलेज नू, अजगुत आस गही हनी प्रोफेसर नू मंजा तो फिर आस गुमला कॉलेज चले केरस। असन अम्बियस दे केरस, आ बेड़ा नू अदिन दुखा भक्तस, बाबूस दुखा भक्तस असन अंड़सका, आस बरचका चिचस, दरा आस असन एरा तदी एमपी बनचस, दरा कुन नम्है मझी नू मल रअदस। त असन आस केरस हने गुमला कॉलेज नू आ ख़ोख़ा नू ईस गही प्रशासनिक सेवा नू ईस गही मंजा केरा। उपेंद्र नारायण उराँव प्रशासनिक सेवा, बिहार प्रशासनिक सेवा नू केरस, दरा आस बग्गा आ बेड़ा नू हनी झारखंड बिहार ओन्टांग रहचा, दरा आस बग्गा नौकरी जे रई आस झारखंड नू दिम नंजकादस। ईस रू अबोस आस सुपौल तरता हिकदस, ईस अररिया ता हिकदस, ईस गही नेपाल गही बॉर्डर नू सनी दी ईस गही पद्दा रई। जमा ईस गही हनी बचना टूड़ना ईस राँची नू दिम नंजकादस, अरा नौकरी हूँ बग्गा इतरा दिम नंजकादस। ते ख़ोख़ा नू ईस हनी आईएएस हूँ बनचस, दरा जोक उल्ला रहचस, दरा कुन ईस रिटायर मंजस केरकादस। तो उपेंद्र नारायण उराँवस जे बबस रअदस, आस गही नाम जे टीप टूड़का रई मन पतरा इदिन नाम बचोत। ईद 11th class नू इदिन बचना रई। ईस तंग्हा जे टीप रई इन्नु बअदस आस, छछेम रआ जिया, एंगन एरा तो चिआ। अकय दौ पूंपन मन मास गही पुना पुना किचरिन। एरा ईस जे आलो जे रई असन आस हनी तेंगकादस ईस, ईस किचरी एकस बाचकादस। बाना पत्नी रई कि आलर जे रअनर आलर गही जे काया रई, आ काया नू ओन्टा अदी मइय्याँ ओन्टा काया कमनर। अदी ती कमनर एकादे ती किचरी ती, पुना पुना किचरी अत्तनर। इदिन एन काया धरचकन, अदरा जोक उल्ला नू नेला एन ई किचरिन अम्बोन चिओन अरा नन्ना किचरी अत्तोन। अन्ने ख़ेख़ेल हूँ ननी। जय मनी उराँव, जय धर्मेस, जय धर्मे। तो ईस तेंगदस एकासे मनी ख़ेख़ेल नू बिड़ना मनी, अदी ख़ोख़ा नू चेंप मनी, चेंप मन्ना ख़ोख़ा नू जे पुना पुना मन्न मास कुन्दी काली। आ मन्न मास कुन्दना ती दिम जमा जे ख़ेख़ेल रई अद हरियार मनी काली, अरा एरना नू हुरमी पुना लगी। ता हुरमी सालो साल हुरमी चान चान, हाँ, हुरमी चान चान एन्ने लेखा नलख ननी। त एन्ने लेखा नलख मन्ना ती मंजा केरा हुरमी ख़ेख़ेल गही जे रई रंग रूप बदलारा काला लक्की रई। त नमा गे एकासे किचरी अत्तकादत, त नमा गे मला इदिन मला उच्छा केरा, अक्कुन नन्ना किचरी अत्तोद ननोत अन्ने लेखा कत्था ई हूँ इया नू बाचका रई। त आस बअदस, छछेम आजिया एंगन एरा तो चिआ। तो एन्ने लेखा जे पुना पुना जे अक्कुन ख़ेख़ेल नू मन्न कुन्दकी रई, पुना पुना अतख़ा बरचकी रई, अरा जमा जे जेत्ता हन्ने ख़ेख़ेल रई, आद हरियार मंजा केरकी रई, अरा आ बेड़ा नू नाम गेच्छा ता गेच्छा ता राजिन हूँ एरा ओंगदत, ख़ने आद हन्ने बदाली हूँ हन्ने कोड़े थरी हुरमी कोड़े लक्की रई। त अन्ने लेखा नमा साल आ लक्की रई। त अदिन बअदस संगे छछेम राचे जिया एंगन एरा तो चिआ। आस हुरमी ई जे प्राकृतिक सौंदर्य रई इदिन एरा बेद्ददस। आलर प्राकृतिक सौंदर्य एरा गे दिम ढेर गेच्छा गेच्छा हूँ कानर। त अन्ने ईस तंग्है हन्ने एरा लक्कादस। बअदस आस, मैना चेरबेनान कोहू गही चींख़नान लड़ंग झुम्पा गही पुना खीरिन। ईस पत्ता बअदस के मैना गे चेरबेनान जे रई, चेरबेरे नना लक्की रई मैना गुट्ठी, अरा कुहू जे चींख़ा लक्की रई, त अदिन हूँ आस मेना बेद्ददस। अरा एका बेड़ा नू मन पत हनी जे टोड़ंग तरा काले, होले ओतख़ांग एन्दरा हूँ मल मेंदरो, आ बेड़ा नू मैना हूँ चेरबेरे ननो, होले नमा गे आद डंडी लेखा मिंदरी। त अन्ने लेखा दिम ईस कत्था इया नू हूँ बआ लक्कादस कि आद हूँ एंगा कोड़े लग्गा लगी अरा एद मेंदरा लक्की रई। अन्ने लेखा दिम बअदस, लड़ंग झुम्पा गही पच्चा पुना खीरी। पच्चा पुना खीरी कत्था मंजा केरा कि लड़ंग जे लग्गिया केरकी रई मन्न मास नू, अइय्या नू ओन बेड़ा नू अतख़ा रहचा, अरा आ अतख़ा अक्कुन खतरा केरा, दरा पुना अतख़ा बरचा, अरा आद जे रई ओन बेड़ा नू दिम मल परदकी रई लड़ंग। आद किर्रम किर्रा बहनी केरकी रई, एका बारी ई डाड़ा ती आ डाड़न धरई। त अन्ने लेखा दिम अदी गही जे जिनगी मंजा पच्चा पुना, त अदिम बअदस जे जिनगी ता जे कत्था रई, ख़ेख़ेल ती एकासे मन्न नू एकासे ओन्टा डाड़ा ती नन्ना डाड़ा नू केरा, अदी गही कत्था नू दिम ईस मेना बेद्ददस। अरा अदिन दिम बअदस आस लड़ंग झुम्पा गही पच्चा पुना खीरिन, माने पच्चा पुना खीरिन, पच्चा कत्था नू दिम पनी, जे पच्चा कत्था रई अदिन पच्चा खीरिन बाचकादस, अरा अक्कुन ता जे कत्था रई अदिन बस पुना खीरी बअदस। अक्कुन पच्चा अतख़ा खतरा केरा, दरा पुना अतख़ा बरचा, ती पुना खीरी मंजा केरा। परता मइय्याँ ती अम्म गही खतरना, ख़ाड़ नाले गही कलकारना। ई कत्था ईस बआ लक्कादस कि परता मइय्याँ ती, परता अम्म तो परता मइय्याँ ती खतरी, पहें एकासे खतरी, खतरी तो लग्गी कि दुधी उरखा लक्की रई, अरा लावा जे रई आद चोड़ा लक्की रई। अरा त अन्ने लेखा जे हनी रई नामे अम्म जे खतरी होले अदिगे फवारा मनी काली, अइय्या नू बिड़ना लग्गी होले आद बिल्ची। अरा एका एका बारी पुना पुना रंगे हूँ अइय्या नू एथरी। त एन्ने लेखा नन्ना ती आ जे रई बड़ा दव कुना एथरा लक्की रई अरा होरमर गही शोभा हेलरई। त अरा अम्म जे खतरी, त आद हूँ खतरी तो ओन्टा ओन्टा ख़ोख़ा नू खतरी तो ओन्टा लय मनी काली, त अदिगे खतरना गे हूँ आद डंडी लेखा मिंदरी, त अन्ने लेखा दिम ईस कत्था इया नू बाचका रअदस। ख़ाड़ नाले गही कलकलना। अन्ने लेखा कत्था ईस इया नू तेंगकदस। अम्म गही खतरना चोअना जिया सिखाखरी हाय रे सोना। ईस बअदस इया नू कि एरा अम्म गही खतरना अरा चोअना, अम्म चोई, पहें एकासे चोई, अम्मे अगर मैती ती नीन खत्ते होले आद खतरा अदरा फिर आद चोई, त अदिन इदिन ईस बाचकदस अम्म गही खतरना अरा चोअना। त ई जे रई हुरमी कत्थन ईस एरा लक्कदस अरा ईस गही दव लग्गा लक्की रई। खुद खुद जिया अलख़ी ख़ेड्ड तोका बिद्दी। एन एकला मला मन परता बेचा बिद्दी। त अक्कुन ईद बाचकन डंडी रिदम जे मंजा केरा, ख़ेल नू अस्सा लक्का धतंग तिंग धतंग तिंग। त एन्ने लेखा जे ख़ेल अस्सा लक्का त ओन्टा लय मंजा केरा, इदी ख़ोख़ा नू अन्ने लेखा, अन्ने लेखा दी ईस गही मेंदरा लक्की रई। अम्म जे खतरा लक्की रई, अम्म खतरना ती ईस गही डंडी मेन्ना लेखा लग्गा लक्की, खर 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 नना लक्की रई, त आस अन्ने लेखा आस गही डंडी लेखा मेंदरा लक्की रई। त ई पत्त नू दिम ईस तेंगकादस आस गही कि एंगा गे लग्गा लगी कि एन्ने लेखा डंडी मेंदरा लक्की रई, त एंगा लगी एन हूँ बेचोन नालोन, एन्ने लेखा कत्था बअदस। मा होन राजी, मा होन गद्दी, इदिंग एंग्है पद्दा, इदिंग एंग्है गद्दी। एका बारी आलर गे सुखे ख़क्खरा हेलरी, अरा आर गे कादे ती दव लग्गा हेलरी, होले आर गे नन्ना चीज मल होना रई। एकासे आलर गे कूल उड़ो कीड़ा लग्गी काली, आ बारी आलर गे ओना गे मंडी चाही, आ बारी निकिर गे ढिबा चिए होले मला होआ बेद्दोर। अरा ऑप्शन रओ होले तो ठीक रई भाई, नी ढिबा चिचला, एन कालदन रेस्टोरेंट ती ओनो लोहोन एन, हैं? इन्ना तो स्विगी गुल्ला मंजा, ढिबा रओ होले एन एकसन हूँ मंडी अंदरतोन लोहोन। तो अन्ने लेखा मला, लेकिन पहें निंगम बओर के ढिबा होय, अक्कुन इसन रअदन ओक्का ढिबा होय के नीन हनी मंडी होय, तो आ बारी मंडी ओना तुको। तो अन्निंग ईस बअदस के एका बारी एन ओक्कादन इसन हद हदरा एंगा मेंदरा लक्की रई, डंडी लेखा मेंदरा लक्की रई, अरा तोका बेद्दा तुक्का लक्की रई, तो एन्ने लेखा एंगा दस आ लक्की रई, रिझ लग्गा लक्की रई। तो एन एन्दरा की होन दरा एन्देर ननोन। ख़ना बअदस के मा होन राजी, मा होन गद्दी, इदिंग एंग्है पद्दा, इदिंग एंग्है गद्दी। तब जब एंगा सुखे इसन ख़क्खरा लक्की रई, तो एन इसन इदरो एंगा नन्ना होन दरा एन एन्देर ननोन। नमा कुँड़ुख़र नू ओन्टा कत्था बअनर हूँ कि नमा कुँड़ुख़र नू जे राजी पार्टी नना गे जे मल नन्ना राजी पार्टी नू कि भाई एंगा राजपाट मल ननोन, इदी ख़ोख़ा हूँ ई नलख दी मनी कि नमा कुँड़ुख़र जे एका रंग रिटा नू रअनर उठी एकसन रअनर असन सुखे आर गे ख़क्खरी काली, सुखे ख़क्खरा गे एन्दरा रई, आर गे सुखे ख़क्खरना एक कत्था मंजा केरा कि एकसन आर अंड़सियर असन पद्दा खेप्पा नू रआ गुट्ठी गे लिए आर गे व्यवस्था मनी काली, अरा जे प्रकृति हनी कत्था रई अदिन आर लक्कनर। तो एरा गे दव मेंदरा, एरा गे दव एथरा लक्की रई, मेंदरा लक्की रई, जिया आर गे साला लक्की रई, रिझ असन लग्गा लक्की रई, तो नोन दरा एन एन्देर ननोन। ख़ने आर एन्दरा की हूँ राजी पार्टी होआ गे लिए त कत्था उठी मल नन्नर अरा अदिगे नलख मल नन्नर। ठीक रई। फिर आस बअदस, ओन तरा लकड़ा होकड़ाड़ा, ओ तरा ताका जरगा किस खोरहा हूँ ख़ेख़ दरू चुंजिया। ईस कत्था बालकस केरे इसन एन्दरा रई। लकड़ा रई, लकड़ा होकड़ा लक्की रई, अरा ता जे रू आबो रई, आद हुरमी ती इसन रई दिम। अरा तंग्हा तंग्हा नलख नना लक्की रई, अरा तंग्हा तंग्हा उज्जनन उज्जा लक्की रई। अदी ती नन्ना तरा आद मला काला लक्की रई, अरा तान हुरमी तंग्हा तंग्हा नलख नना लक्की रई। सिरी सिरी ताका इदिम एंग्है कुड़िया, नुकुर नुकुर मन मास हूँ डंडी तरु पाड़िया। आस बअदस इसन जे ताका जे तागरी, तो इदी ती इदिंग डंडी लेखा मेंदरी। हैं, तो बस इदी ती एंग्है नलख मंजा केरा एंग्है इदिंग रई। नुकुर नुकुर मन मास हूँ डंडी तरु पाड़ी। तो बस के जे कत्था उठी मना लक्की रई, इदी मेंदरा लक्की रई, साँय साँय काला बरा नलख नन्ते का, बस इसन जे ताका पुली ब्लूटूथ स्पीकर ऑन डंडी मेन्ना गे बता एसन रई ख़र्रा गड्डी। आस बअदस जिया जे आस गही साला लक्की रई, त आस गही हुरमी चीज कोड़े लग्गा लक्की रई, त एन्ने लेखा कोड़े लग्गा लक्की रई, त आस नन्ना तरा एन्देर कालोस आस। बाकी जिया साला लक्की रई, सालना ती दिम आस डंडी पाड़ा लक्कस। अरा रागे एंग्है सड्डी। तो आ डंडी एकासे, डंडी जब पाड़ा लक्कस, आस एकासे मना लक्की जे ताका फुली ता जब डंडी उठी मेंदरा लक्की रई, अन्ने लेखा दिम आस रागेन धरा धरा पाड़ा बेद्दा लक्कदस कि अन्ने लेखा दिम पाड़ोन, होले लग्गी कि एन संगे संगे दिम पाड़ा लक्कदन। आलर एका बारी पाड़नर तो और दौ ती मेनोर बादर आर ख़ेल डुम्मा असनर। पहें आस ख़ेल डुम्मा जे रई आद प्रकृति नू दिम एन्ने लेखा सड्डा लक्की रई। त अदिंग रई। मन्न मइय्याँ पाड़की ओक्कर दोर लग्गी तिरियो लेखा अजगो एन्देर ओड़ा पाड़ा लगी। आस बअदस के मन्न मइय्याँ पाड़की ओक्कर डिंगरा लगी। तिस इस तेंगा लक्कदस कि निकिर हूँ पाड़नर होले अख़ना जे आवाज रई अद गुंजारी काली होले और दौ ती मेंदरी। तिस बअदस हुरमी चीज ती इसन रई दिम। अरा निकिर हूँ ओड़ा जे रई आद हूँ अगर पाड़ा लक्की, आद पाड़ी तंगआ डंडी पाड़ी त आस लगी कि इद तिरियो लेखा मने। त आस बअदस के एन ओक्का दा डंडी जे पाड़दन त एंग्है ख़ोख़ा नू जे आलर पाड़नर ख़ेल, डुम्मा, तिरियो, त अबड़ा गे जरूरत मल्ला आस गही। एन्देर कि हुरमी जे आस गही संगे संगे कत्था नना लक्की रई, अरा डंडी पाड़ा लक्की रई। एन्ने लेखा दिम ईस कत्था इया नू तेंगका रअदस ईस। ठीक रई। मुंजा बेड़ा नू ईस बाचकादस, मल्ला इसन कीड़ा, मल्ला रूसी रागे, ओन्टे एकला डंडी, ओन्टे एकला रागे। आस बअदस इया नू कोनो चींख़ना गुट्ठी गही डंडी मल्ला इया नू। इस जैसे आलर जे बअनर के दुखे गे डंडी, एन्ने लेखा मल्ला। ई जे प्रकृति नू जे रई, हुरमी ओन्टेंग डंडी रई। आ डंडी एन्दरा रई, खुशी गही डंडी रई। अरा अदी गही सालना गही डंडी रई। आस अदिंग बअदस इसन ओन्टे कुना डंडी रई, आद हुरमी आ डंडी जे रई, अदिंग आस गही कोड़े लग्गी, अरा अदिंग आस गही हुरमी ती दौ लग्गी। त आस बअदस, अमय मिंख़य ख़न्न, एंगन एरा तो चिअय, छछेम राजिया एंगन एरा तो चिअय। ख़ने आस बअदस कि आस इन्ने लेखा सारा एरा लक्कदस कि आस गही खेआ मला तुक्का लक्की रई। मने जीवन जे रई आस घोखदस के एन इसानी दिम रओन, जग जुग, जुगा जुग गुट्ठी तक इसानी रओन, अरा इदिन एरते रओन, एन एका बारी हूँ ख़न्न मल मिंख़ोन, एन्देर गे मिंख़ोन होले एन्दरा हिके एंगा गे एथरो मला। त आस एन्ने लेखा आस गही जे रई आस गही उच्छा दिम मल लक्का लक्की रई कि आस गही एरते रओन, एरते रओन, एरते रओन। त ख़न्ने जैसे नाम जे रअदत, एरदत नाम ख़न्नन मिंख़दत हूँ जोक जोक घड़ी। त अन्ने लेखा हूँ आस ख़न्नन मिंख़ा मला बेद्ददस। आस हुरमिन एरते रआ बेद्दा लक्कदस, अरा बअदस के एन इदिन एरते रओन, एरते रओन, एंग्है जिया उल्खा मला। अरा बअदस के छछेम रआ एंग्है जिया एंगन एरा तो चिआ। आस बअदस के एंगन जिया जे रई, एंगन इदिन एरा चिआ। आलर ई सुखे नू दिम होआ गे जे प्रकृति जे रई इदिन एरा गे ले दिम आलर ढेर गेच्छा कानर, ओन्द ओड़े उल्ला माख़ा हनी गाड़ी नू सफर ननर अरा कानर दरा ओन दो रोज लेखा रअनर दरा एरनर के भई एन्दरा एकासे रई मला रई। अरा ईस तो बअदस के एंग्है पद्दा नू दिम एन्ने लेखा रई, एन इदिन दिम एरा लक्कदन। ते नन्ना राजियन एन्देर कालोन, अरा नन्ना होन दरा एन्देर ननोन। आलर तो ढिबा कमवाना दरा सुखे होआ गे इसन बरनर, अरा एंगा गे दिम खरा सुखे ख़क्खरा लक्की रई, ते नन्ना गुसन एन्देर गे कालोन। एन्ने लेखा बअदरा ईस टुडू दादा तंग्है टीपन मुंजदस। तो अदिंग रई प्राकृतिक सुख जे रई हुरमी ती कोहाँ अद्दोग सुख रई। त असन रू अबुर गे जब हन्ने ख़क्खरा केरकी रई आर गे सुखे, तो नन्ना सुखे होद एन्देर ननोर, अरा एन्देर गे बेद्दोर। ने तीनना हन्ने मोख़ोर लोहर, गुल्ले मोख़ोर लोहर, होले आर चाय ओनोर होले तो लग्गो दी कि चाय नू तो चीनी दिम मल्ला। त अन्ने लेखा बस लेकिन कोई कोहाँ सुखे तो ले होचका, अरा अक्कुन एन सन्नी सुखे होद एन्देर ननोन, आ सुख नू एंगा एन्देर सुखे रई। ख़ने आस नन्ना सुख होआ गे चिहुट मला नन्दस। लेकिन ती टीप मुंजरा, एकस लग्गिया, दव लग्गिया, कोड़े लग्गिया, मला लग्गिया, अख़चकय, बलकय, इबड़ा कत्थन तेंगके, कमेंट ननके, एका एका हनी शब्द जे रई आद मल अख़तारा या मल अख़ा लक्कदर होले कमेंट ननके, होले तेंगा गे चिहुट एन ननोन एन। लेगे अन्ती नेला माखा गही पुना खीरी, पुना डंडी, पुना टीप। आ गूटी होरमारिन दव माखा।